करे जाओ एगो बात कही। हाँ करे जा बोला ना। हमार बाप हमार शादी खातिर लड़का देखै तारन। बाप कैसन बाप पैदा कैले हत? ए हमार बाप हमरा के पैदा कैले बारन, हम बाप के ना। ए तो बाप पगला गेल बा का जे तोहर शादी करे पे तुल गइल बा? हमरा घर में तो दूर दूर तक शादी के बात नहीं के चलत। अच्छा ई बात बा, तू कहता तोहर माई से हम बतियाई। ए कोनो जरूरी नहीं के माई से बतिया लगे तो ज्यादा हड़बड़ी लगल बा शादी करे के। चल जे होई से देखल जाई, हम जात नहीं अपना घरे, तू जा अपना घरे। एक बार बियाह हो जाएगा ना, तोरा के नाच नचा देली तो हमरो नाम चुलबुल ना। बाबूजी लागत है गोदनवा हमनी के हाथ से निकल गई। गोदनवा साहब बहुत गेल बा। अच्छा गोधनवा के सुधारे के उपाय बा हमारा पास। का बाबूजी? अब ओकर शादी करा देम हम, ठीक बा? शादी? लेकिन दोगला से